मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ आज दीक्षांत समारोह में मोतिहारी में लेतन भाग। संसद में अडानी मुद्दा पर इंडिया गठबंधन कैलक प्रदर्शन, बाकी प्रदर्शन में सपा और तृणमूल कांग्रेस भाग न लेलन। राजगीर में 3 दिन चले वाला मगध साहित्य प्रेरणा उत्सव के कल होए उद्घाटन। उत्तर और दक्षिण बिहार के सभी ग्रामीण बैंक के अब एक कर दे तक सरकार। अभी 16 गो ग्रामीण बैंक अलगे अलगे नाम से चल रहा है। मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना पुस्तक मेला के कैलन उद्घाटन। जल जीवन हरियाली पर विशेष दिलन जोर। महाराष्ट्र विधानसभा के विशेष सत्र आज से। शंभू बॉर्डर पर दिल्ली जाए से किसान सभा के रोकल गए। बिना इंजन के 1 किलोमीटर तक दौड़ल गरीब रथ। राज्यसभा सदस्य के सीट के नीचे से भेटायल 500 रुपया के नोट से नोट के गड्डी, होयल हंगामा। छात्र के सामने आखिरकार झुकल बीपीएससी। अब बीपीएससी परीक्षा एक सेट में लेल जाए, नॉर्मलाइजेशन भी न करल जाए। चिल्ली के पूर्व राष्ट्रपति मिशेल बैचलेट के भेटायल ई बच्छर के इंदिरा गांधी शांति पुरस्कार। इजरायली हमला में लेबनान और सीरिया के संपर्क टूट गए। ईरान अंतरिक्ष में उपग्रह के कैलक सफल परीक्षण। 12,000 भारतीय इजराइल में नौकरी करेले लड़ाई के दौर में भी पहुंच गलन। 7,500 करोड़ के लागत से गया जी में बनवल जाए मेट्रो। दारू छिपावे के मामला में आमस थाना के 2 गो एएसआई पर प्राथमिकी दर्ज कैल गेल, एगो एएसआई के कैल गेल गिरफ्तार। चंदौती थाना के पीछे कामदेवपुरम और घुटिया रोड के 8 गो दुकान में 1 रात में चोर कैलन चोरी। टनकुप्पा थाना के एसआई मदन राय के संदिग्ध हालत में हो गए मौत। गया क्लब परिसर में जादूगर शंकर सम्राट शो के कैल गेल उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट के पहल का पारी में भारत 180 रन पर सिमट गए। मिशेल स्टार्क चटकौलन 6 विकेट। अंडर 19 एशिया कप में श्रीलंका के हरा के भारत फाइनल में जगह बना लेलक। कल भारत के मुकाबला बांग्लादेश से होए। झारखंड जीतल सब जूनियर महिला हॉकी खिताब। 9वीं बाजी के बाद गुकेश और लिरेन के 4.5 और 4.5 अंक है, माने दोनों अभी भी बराबरी पर हथ टिकल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।